ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। ना हंसिया, ना टंगिया, ना कहाँ यार बारूद, कहाँ हे तोर भाई अच्छू बच्चू मन? एती मोर टेम्पू लग गे गिरौदपुरी मेला जाए बर। अरे हाँ, हाँ, मोर भैया मन तैयार होथे मेला जाए बा। अउ पारा मोहल्ला के दू चार झन टुरा मन घलो जही कहिसे, उहू मन तैयार होके आथे। अउ हमू जाबो मेला। अरे जा ना रे, जल्दी जा रे, जल्दी तैयार हो कहि तोर भाई मन ला। हाँ, हाँ, रुक, मैं चिल्ला देत हँव। कहाँ हे यार अच्छू बच्चू? चला जल्दी निकला ना भाई, मोर टेम्पो तैयार हे कराऊ। हाँ, आथन ना बे साले टोपी मास्टर। बने हीरो सही तैयार होके जाबो, तभे तो टूरी मन लाइन दिही। हाँ रे निपोरवा हो, ओती रोड ह कतका भीड़ भाड़ रही, देखबे तो आज गिरौदपुरी मेला हे ता। मेला भीतरी पेलत ले तो गाड़ी के 5-7 बज जही रात के। हाँ, हाँ। चला रे चला, गिरौदपुरी मेला जाबो। कहाँ बे साले अच्छू बच्चू, भोरनहा हो, तैयार होए कि नहीं रे? ओ टोपी मास्टर। हाँ यार करिया। देख डारे हस ना गिरौदपुरी के रास्ता ला? हाँ भाई, देख डारे हँव। अउ नहीं देखे रहिबो त का होगे यार, आजकल तो मोबाइल फोन के जमाना हे। गूगल में मैप चालू कर त सीधा बताथे रास्ता ला। हाँ, वो मैप सैप के भरोसा नहीं जान हमन। एक घौं उसने गे रहेन रायपुर, डहर ला खोज खोज के हमन मर गेन, गूगल मैप में बताबे नहीं करत रहिसे। आय भाई करिया काका, तैं ना मोबाइल के डाटा ऑन नहीं करे होबे जाने, तेकरे रास्ता नहीं बतात रहिस होही गूगल मैप में। साला तैं मोला सिखाबे रे। बाबू रे, मैं मोर मोबाइल के नेट ला ऑन करे रहँव, चाहे मत चाहे, मोर मोबाइल ला फ्लाइट मोड में चलात रहँव। तैं कोन होथस रे मोला बीच डहर में रास्ता बताने वाला? यार भाई करिया काका, तैं मोर बात ला नहीं समझत हस। चुप साला, मैं समझना नहीं चाहत हँव। तोर सही तुच्छ प्राणी मोला ज्ञान दिही रे। हाँ? ले भाई ले, गलती होगे, I am sorry. हाँ, अइसने बिन फोकट फोकट के मोला सॉरी बोलत रहे कर, तब मोला बने लागथे। हाँ, हाँ, सॉरी भाई, सॉरी भाई। कहाँ रे बेटा हो? कहाँ बेटा अच्छू बच्चू? हे, भैरा बाबा। हाँ, का कहे बेटा, पैरा? हाँ? कहाँ पैरा पाबे बाबू आजकल के दिन मा? ये दे, अब चालू होगे हे, अब एला नहीं संभाले सकन। देख बेटा, आजकल हार्वेस्टर के जमाना हे ना, तो सबके सब हार्वेस्टर में लुवा देथे ना, तब पैरा कोई नहीं देखे गा। वो का हे ना, पहली जमाना में गरुआ भैंसा रहे ना, तो ओकरे में पैरा लान। अब आजकल हार्वेस्टर के जमाना हे, तो कहाँ पैरा लाबो? हाँ, ठीक कहत हस बाबा, ठीक कहत हस। कहाँ हे मोर बेटा अच्छू बच्चू मन ह? गिरौदपुरी मेला लेगिहाँ कहे रहिस मोला। भैरा बाबा, 9 बजे मेला जाबो कहे रहिसे, तैयार होके आबे जल्दी कहे रहिसे। अरे हाँ, हाँ, कहे रहेन गा, भुलान नहीं हमन ह। कइसे बात करथस निपोरवा, मोला झुलाहाँ कथस? न, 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 नहीं दादा, मैं झुलवा उलवा नहीं झूले सकँव मेला वेला मा। अरे भैरा, चल भाई डग्गा मा गा भैरा। आय, का कहे बेटा, पैरा दसा के बैठबो डग्गा मा? हाँ? खजुवाही निपोरवा हो। रुका, रुका, मोर घर ले कथरी गोदरी लेके आथँव, कथरी गोदरी। हे, हे, ये दादा, मैं जाबो रे, हमन के संग में जाई तैं। चला, चला, जे जेला जाना हे ते भइगे, चला चुपचाप बइठा। ये भैरा के भरोसा में रहिहा, तीन परोसा हे। हाँ, हाँ, चल, चल, चला बइठा। हाँ, हाँ, चला, चल गा टोपी मास्टर, तोर डग्गा चालू कर तो। ए हे, मजा आ जाथे। कतका दिन बाद गाड़ी में सफर करे बर मिलत हे, वो भी खुल्ला खुल्ला। हाँ बाबू रे, बने खपखप ले धरे रहा, नहीं तो खपला जाबे। हाँ देखा बेटा अच्छू बच्चू, मोला ना अकेला छोड़हा मेला में, मैं अकेला घूमिहा। भैरा बाबा अगर कोनो तोला पा दिही अकेला में ना, निपटा दिही। मोला का निपटाही बाबू? अउ निपटा दिही त का होगे? 4 साल के जिंदगी बस अउ बचे हे। एक तो तरीका से सुनास नहीं तैं, ओतको में अकेला घूमिहा कथस मेला। सुनाथे बाबू, मोला सब सुनाथे एकदम क्लियर। कान मेरा मुंह लगा के गोठियाथस त नहीं सुनाही? हाँ? मेला बीच में तोर कान के तीर में मुंह लगा के कोई नहीं गोठियाय। अरे हाँ, हाँ बाबू, मैं खा डारहूँ, मोर मुंह में कोनो ल डाले नहीं लागे हाथ वाथ। अपन हाथ जगरनाथ। हाँ? ये दे देख, अउ आने हाथ खतरनाक कर दे। अबे कंसाका भैया, मुंसुरो पैसा ल धराए हे ना बनसड़े अम्मा ह तोला मेला म खर्चा करे बा। हाँ भाई पादो, धराए हे रे। तोला 150 रुपया देहे कहे अम्मा ह। हम सब त दे ओमा के 50-60 रुपया ला। हे साला, पैसा तोर हाथ म नहीं देवँव। मैं तोला जानत हँव, तोला दिहा पैसा त ते बीड़ी सिगरेट पी दे देबे। तो तोला दे से अच्छा तो जेकर कछु भी खाबे पीबे ना, तेकर कटवाहाँ मैं तोर पैसा ला, तैं टेंशन मत ले। यार भाई करिया काका, दे दे ना बेचारा पादो भाई ला 50 रुपया ला। हिसाब ले पूछ लेबे का, कमा कमा उठाए कहिके। साले दार वाला, साले दार वाला मोला ज्ञान देथस। ले तो दे दिहें 50 रुपया ला। अउ 10-10 वाला दू ठो चांस मार दिस ता। अउ अंडा रोल खाए कहिके झूठ बोल दिस ता। हे, उसने तो भाई के मत दे यार। चला, चला बे साला हो भाई, वो मुंह बंद करा, तुमन के दे पहुंचने वाला हन गिरौदपुरी मेला। आओ, आओ, आओ। एक बार किस्मत आजमा के देखो, एक बार किस्मत। किसमें कितना है दम, किसमें सहने की क्षमता। अरे एती आवा, एती आवा। एक फुटबॉल में सब बाटल ला गिरा के बतावा। जल्दी आओ, जल्दी आओ। एक बार में जे पूरा जतका बाटल ला गिरा दिही, तेला मिलही 200 रुपया इनाम। लेकिन एक बार ला फेंकौनी लगही बस 20 रुपया। अरे आओ, आओ, जल्दी आओ। अरे जल्दी आओ, जल्दी। 2 मिनट तक लटक गया, तेला मिलही 200 रुपया। अरे, का का चोचा करत हव तुमन ह? अरे बाबू, 20 रुपया में फुटबॉल ला फेंक के, वो जतका बाटल ला गिराना हे, 200 रुपया मिलही, जतका गिर जाही ता। ये तो बने सौदा हे रे। लेकिन एक बार फेंकौनी 20 रुपया देहे बर लागही। तो का चोच लेगा लंबा लंबा बाल वाला? अरे भाई, 2 मिनट तक ये खंभा में लटकना हे। अउ 2 मिनट तक धर के लटक गेस ना, तो 200 रुपया मिलही तोला। यहू अच्छा गजब सौदा हे। दे फुटबॉल ला मैं फेंकिया। मैं लटकिया देवा। 2 मिनट लटक गा तो देबे न 200 रुपया यार, भुलवार में थोड़ी ना। अरे भाई, तैं पहली लटक के तो बता। बिल्कुल मिलही। ले चल, चल लटक, तोर टाइम चालू करथन। हाँ, ठीक हे। हट दो रे, हट दो रे। जय बड़का दाई। ओ भोभला एंड गैंग। पूरा। जय बड़का दाई, तुमन आया का यार मेला? तबे साले तुहिच मन हा। नहीं सकत रे बाबू, 2 मिनट लटके त हे एमा। ये साले मन आघू ले स्क्रिप्ट बना रथे। ओमन खुद नहीं सके 2 मिनट लटके ता। ए दादा। अति, अति हाथ पिराथे यार। लगथे 20 रुपया डूब जाही। अरे भाई, अभी तो मात्र 20 सेकंड होए यार। 30 सेकंड में तो मैं मर जाहाँ कस लागत हे। साला जोजवा। अउ मर, का सोच के तैं चढ़े हस तैं एमा? 1.5 मिनट ले ज्यादा तैं टिके नहीं सकस, देखबे बाबू रे। जय बड़का दाई। देखबे तो 2 मिनट ले ज्यादा टिक के बतात हँव मैं तुमन ला। ये काय बे, का संतरा कस दिखथे? अरे, ये फुटबॉल हे का, फुटबॉल? का कहे बाल? बाल? बाल पाक गे बेटा, पाक गे, मोर बाल पाक गे। हाँ? अरे बाल नहीं गा, फुटबॉल, फुटबॉल। पैर में मारे वाला बाल, ओला ला फुटबॉल कथे। अच्छा, अच्छा, गेंद कना निपोरवा, बड़े वाला गेंद। ठीक, ठीक, मार बेटा, मार। अच्छू बच्चू, मैं ओती अउ आगे घुमात हँव बेटा, तुमन घुमा ना। अरे हाँ, हाँ, ठीक हे गा भैरा बाबा, लेकिन ज्यादा दूरिहा मत जाबे, नहीं तो गंवा जाबे। का बात करथस बाबू रे तैं ह? निपोरवा मैं कइसे गंवा जाहाँ जी? हाँ, हाँ, ले जा, जा घूम। तैं कइसे करबे रे दतला? अरे भाई अच्छू, ये फुटबॉल म ना, एक घांव म जतका बाटल ला गिराना हे। अच्छा, त सक जाबे? अरे भाई, नहीं सकबो त करके देखे म का हे यार, 20 रुपया के सवाल हे। हाँ, हाँ, ठीक कहत हस, ठीक कहत हस। के मिनट होइस यार? जय बड़का दाई। अरे भाई, अभी तो सिर्फ खाली 45 सेकंड होए। आ गए, मैं नहीं बचे रे। पूरा 20 रुपया लेसा जाही कस लागत मोर। साला लटके के पहली सोचना रिहिस ना। अब चुपचाप कसनो करके धर के लटके रहा, 1 मिनट बस अउ हे। ए दाई, देख तो रे करबुंगी टूरी, आधा गिलास नहीं हे, गन्ना रस ह 20-20 रुपया गिलास लगाथे। सफा लूट मार करथे ददा एमन मेला म। थो, ला, थला। निपोरवा पढ़े जानथव, जानथव, ठला। ए बाबू हो, का का बेचथा तुमन के ठला म? हमन के ठेला म पानी पूरी अउ चाट। साला हो पढ़े लिखे अनपढ़ समझथस मोला, पढ़े लिखे अनपढ़, तैं चाट न रे। साला भैरा समझथस मोला, भैंसा पोंदा, तैं चाट न रे। हाँ? काय समझे तैं मोला, काय समझे तैं, काय समझे तेला बता दे बाबू रे। भैरा समझथस मोला, अनपढ़ समझथस रे। अरे नहीं गा बाबा, नहीं, चाट। साले तैं चाट ना। खड़े खड़े उठवा दूँ तुमन ला दुन्नो कोई ला मैं। भैरा समझथस, अनपढ़ समझथस मोला। एक फोन में पुलिस आही अभी एकर, एक फोन में पुलिस। देख अब तैं, अब देख। मोर पहचान पूरा विधायक कलेक्टर सब करा हे। अरे, अरे, का होगे गा भैरा बाबा? का होगे यार? काबर लड़त हव तुमन एला? अरे भाई, हमन कुछु नहीं कहे हन यार। अरे हाँ, हाँ, हाँ भाई, हमन एला कुछु नहीं कहे हन। ये हमन करा आके पूछिस हे काय काय बेचथा कहिके, त हमन पानी पूरी अउ चाट कहे हन। हैं, हैं, निपोरवा साले, शरम नहीं आय, फेर ओदे चाट कथे। आबा, आगा, आगा भैरा बाबा, चाट, चाट मतलब चना चटपटी। हाँ? वो जो चना चटपटी है ना, तेला हिंदी में चाट कथे। का कहे बेटा, चना चटपटी चाट कथे? अरे हाँ बाबा, हाँ, वही ला चाट कथे। अच्छा, हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक। चला, चला भाई, वो कछु खान पियन नहीं, ओती चला, जेज खंबा कोती जाबो देखे। ज्यादा कन पैसा कौड़ी धर के भी नहीं आए हन। हाँ, हाँ, चला बेटा, चला, चला, चला। दादा, भयंकर ऊंचा हे गा। त गा, ये छत्तीसगढ़ के जाने माने प्रसिद्ध जगह हे। देश विदेश के मन आथे एकरा बाबा। ऊपर में चघबे ना त देखे के अउ ज्यादा मजा आथे। हाँ, चघबो का? हे, भैरा निपोर, इहें तक के आत ले तोर मुंह कान सुखा गे। लड़ाई झगड़ा करत करत ओती ले इहें तक पहुंचे हस। अब अउ एको घाबो ना घूमे त ऊपर में चघबो। हाँ, हाँ, चला भाई, जो वही करा ले, अति भीड़ भाड़ होही आज। त संगी हो, एसो गिरौदपुरी मेला कोन कोन आए रहा, कमेंट करके जरूर बतावा। अउ कोन कोन आदमी अभी तक एको गिरौदपुरी धाम नहीं आए हा, त ओमन कमेंट करा, घूमे आवा, मस्त जगह हे। अउ मिलथन अब नया वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ सब झन ला जय सतनाम।